हींअर असां वञूं था असांजे जेके असां वटि लीगल एड सोसाइटी जा लीगल एडवाइज़र एडवोकेट मुर्तज़ा अहमद मितलो साहब मौजूदु आहिनि, उन्हनि खां पुछूं था। मितलो साहब, तव्हां ॿुधायो त जेको लीगल एड सोसाइटी आहे, बेसिकली इन जा मेन बेसिक टास्क छा हूंदा आहिनि? सोसाइटीअ खे कहिड़े तरीक़े सां ग्रो करण जा इन्हनि जा प्लान्स आहिनि? अच्छा, हे लीगल एड सोसाइटी जेको उनजो हिकिड़ो प्रोग्राम आहे लीगल एड कॉल सेंटर, जेको 2014 खां पंहिंजो कमु करे रहियो आहे ऐं 2018 खां पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जे तहत सिंध गवर्नमेंट जी सपोर्ट सां पंहिंजो कमु करे रहियो आहे। अच्छा। हाणे हिन जो मक़सदु इहो आहे त जेके बि माण्हू आहिनि जिनजी रसाई न आहे कंहिं वकील ताईं, त उन्हनि खे फ्री लीगल एडवाइस प्रोवाइड करे सघनि। असांजो टोल फ्री नंबर आहे 0800 70806, उन्हनि ते असां लीगल एडवाइस कंदा आहियूं। सही। जंहिंमें तक़रीबन 2,75,000 ताईं कुझु अहिड़ा केसिस आहिनि जेके अॼु ॾींहं ताईं रिज़ॉल्व थी चुका आहिनि। अच्छा, माशाल्लाह। जी, असांजी 9 to 5 टाइमिंग आहे, उन दौरान उहे कॉल करे सघनि था फ्री एडवाइस। अच्छा, महज़ ख़ाली एडवाइस ॾेई सघो था या तव्हां अमलन तौर ते बि उन्हनि माण्हुनि जी मदद करे सघो? न, फ़िलहालु जेको असांजो फंक्शन आहे असां सिर्फ़ु लीगल एडवाइस सां प्रोवाइड कयूं। ठीकु। पर्सनली कंहिं केस में असिस्ट न आहियूं कंदा, पर हुननि खे इन तरीक़े सां गाइड कंदा आहियूं जो उन लाइ ईज़ी थी वञे पंहिंजे कंहिं बि केस खे पाण खे रिप्रेज़ेंट करण जे लाइ। बिल्कुलु सही तव्हां चयो। अक्सर असां वटि त बेसिक इंफॉर्मेशन ई न आहे त करिणो छा आहे, कहिड़े पासे वञिणो आहे। अगरि हे असांजो मसइलो आहे त एग्ज़ैक्टली कहिड़े क़िस्म जे एडवोकेट ॾे वञिणो आहे। वकील बि असां वटि तलाक जा अलॻि वकील आहिनि, क्रिमिनल केसिस जा अलॻि वकील आहिनि, त ख़बर न पवंदी आहे। त बिल्कुलु सही आहे ॻाल्हि तव्हांजी त सही गाइड करण वारा माण्हू ई असां वटि घटि आहिनि, त इन शइ जी गाइडेंस जी तमामु घणी ज़रूरत आहे असांजी सोसाइटी। अक्सर कॉल्स कंदा आहिनि जेकी असां वटि कॉलर्स जेके उन पुछंदा आहिनि त असांजो जेकॾहिं हिन नेचर जो केस आहे, फैमिली आहे कॉन्स्टिट्यूशनल आहे, त हिन में असां कंहिं वकील खे जेको आहे प्रिफर कयूं त उहो असांजे केस खे जेको आहे असांजे केस में रिप्रेज़ेंट करे सघे असांखे। त नॉर्मली इहो आहे त जॾहिं एडवोकेट पंहिंजी स्टडी कंदो आहे त उहे हर लॉ जी स्टडी कंदो आहे, पर कुझु उन्हनि में वकीलनि में ईअं हूंदा आहिनि त कंहिं ख़ासि प्रैक्टिस ॾे हलिया वेंदा आहिनि। त असां उन्हनि खे चवंदा आहियूं त तव्हां कंहिं अहिड़े वकील सां मिलो जेके तव्हांजो क्रिमिनल केस आहे ऐं जेको प्रॉपर हुन में प्रैक्टिस करे थो क्रिमिनल लॉ जे तहत, तव्हां उन सां मीटिंग कयो। या सिविल आहे त असां उनखे रिफर कंदा आहियूं की अहिड़े वकील ॾे वञो जेको सिविल में प्रैक्टिस करे थो, त उहो प्रॉपर तरीक़े सां तव्हांजे केस खे जेको आहे हलाए सघंदो। तव्हां वटि जेके अक्सर माण्हू कॉल कंदा आहिनि त उहे एडवाइज़री जे हवाले सां कॉल कंदा आहिनि। काफ़ी केसिस आहिनि जेके तव्हां रिज़ॉल्व करे बि चुका आहियो। घणो करे रेशो कहिड़े टाइप जो ईंदो आहे? मसइलो छा आहे आवाम में, असांजे माण्हुनि में? अक्सर औकात कहिड़े क़िस्म जा मसइला हूंदा आहिनि जेके तव्हांखे फेस कंदा आहियो? जी, असांजी जेकी तक़रीबन घणा केसिस हूंदा आहिनि त उहो प्रॉपर्टी ते डिस्प्यूट हूंदो आहे, जंहिंमें को भाउ खे हिसो न मिलंदो आहे या भेण खे हिसो न मिलंदो आहे, या उन खां अलावा फैमिली मैटर्स हूंदा आहिनि जीअं ख़र्चे जा थी विया, तलाक जो थी वियो, ऐं अहिड़ा केसिस आहिनि उहे उन्हनि जी जेको आहे रेशो घणो आहे। उहे घणा केसिस ईंदा आहिनि तक़रीबन ॾींहं में। उन खां अलावा वरी जेके आहिनि उहे सर्विस मैटर्स आहिनि, पब्लिक सर्विस मैटर्स आहिनि, इलेक्ट्रिसिटी थी वियो, गैस थी वियो, वो इन्हनि जा केसिस हूंदा आहिनि। एक सवाल सर मेरा भी ये है कि अगर आपको कोई लीगल एडवाइज़र्स हैं, आप एडवाइस फराहम करते हैं, अगर कोई फ़र्ज़ करें एक औरत बेवा हो गई है और वो बहुत लो घराने से है, अब डिस्प्यूट आता है कि जायदाद जो मियाँ की है वो उसको मिलनी है और जो ससुराल वाले हैं वो काफ़ी अमीर हैं। केस फाइल होता है, उसके बाद जो बीवी वाली साइड है यानी जो फीमेल वाली साइड है वो कमज़ोर है और वकील भी जो है वो मेल साइड पर चला जाता है। तो इस सूरत में अगर वो आपको कॉल करके एडवाइस मांगते हैं तो आप एडवाइस देते हैं? जी बिल्कुल। अक्सर हमारे पास ऐसे केसेस आते हैं कि जैसे लेडी ने केस फाइल किया, उसमें पार्टीशन का केस फाइल किया, अपना हिस्सा लेना चाहती है। अब वो केस काफ़ी टाइम से पेंडिंग है, साल हो गया, साल से ऊपर हो गया या उससे भी ज़्यादा, तो उसको फिर आगे चल के ये लगने लगता है या ऐसा होता भी है कि वकील जो है वो दूसरी पार्टी से मिल गया है और उसको जो है वो सपोर्ट कर रहा है। बज़ाहिर उसको ये है कि भाई उसको बात सारी बता रहा है कि भाई आपका केस सही चला है, ये चला है, वो चला है, लेकिन लेडी जो है वो सेटिस्फाई नहीं है कि वकील जो है दूसरी पार्टी को सपोर्ट कर रहा है। तो वो हमसे पूछते हैं कि भाई अब इस सूरत में हमें क्या करना चाहिए। फिर हम उनको एडवाइस करते हैं अगर आप वकील से सेटिस्फाई नहीं है आप उनसे NOC लें और दूसरा वकील इंगेज करें। और अगर वो कहें कि अब मुझे भरोसा नहीं रहा किसी वकील पर, भी आप हमें बताएं कि आप किस वक्त, तो आप इस तरह भी एडवाइस करते हैं? नहीं, हमारी पॉलिसी में ऐसा है कि हम किसी वकील का नाम रेफ़र नहीं कर सकते। हम उनसे ये कहते हैं कि बार काउंसिल में जाएं, वहाँ पे वकील होते हैं और उनसे अपना केस डिस्कस करें। वो आपको किसी ऐसे वकील का जो है वो कॉन्टैक्ट नंबर दे देंगे, आप उनसे जाके कॉन्टैक्ट करें। और आपकी जो ऑफिसेस हैं जैसे कॉल सेंटर है सिर्फ कराची शहर में है या दूसरे शहरों में? कॉल सेंटर जो है वो सिर्फ कराची में है। वैसे लीगल एड की जो सब ऑफिस हैं वो तो फिर सिंध के डिफरेंट सिटीज़ में हैं, लेकिन जो कॉल सेंटर है सिंध लीगल एडवाइजरी कॉल सेंटर वो सिर्फ कराची में। अच्छा, ज़बरदस्त। 24/7 काम करता है?
جی یہ 9 to 5 بجے اس کی ٹائمنگ ہے. اس کے بعد جو کالس ہیں وہ اس میں وائس میل پہ ریکارڈ ہو جاتی ہیں. پھر سیکنڈ ڈے کو جو ایڈوائزر ہیں ہمارے تقریباً 10 ایڈوائزر ہیں جو ہائی کورٹ انرول ہیں, وہ پھر ان کو کال بیک کرتے ہیں. ٹھیک ہے جی, ٹھیک, بہت بہترین. میرا آپ سے سوال یہ ہے کہ فرض کریں ہمارے خاندان میں کچھ امیر لوگ ہوتے ہیں, کچھ نارمل طبقے کے لوگ ہوتے ہیں. اچھا, نارمل طبقے کے لوگوں کو ہم بلا کر نارمل سا ایک افطار یا سحری کروا کر فارغ کر دیتے ہیں کھانا کھلا کر, لیکن اگر کوئی امیر آتا ہے تو اس سے بڑھ چڑھ کر ہم جو ہے وہ لوازمات پیش کرتے ہیں. اور اگر کوئی ہمارا وہ رشتہ دار فوراً سے آ جائے یا اچانک سے آ جائے کہ جو پیسوں میں معیار میں تھوڑا کم ہے, تو ہم اس کو ڈیگریڈ کرتے ہیں, اس کو باتوں کے تانے مارتے ہیں, اس کو باتوں میں ہنسی مذاق میں کچھ ایسی باتیں کر جاتے جس سے اس کی دل آزاری ہوتی ہے. تو یہ بھی اخلاق کے خلاف بات جاتی ہے. تو ایسے لوگوں کے لیے کیا حکم ہے؟ جی بہت اچھی بات کہی آپ نے. آج کل ہماری سوسائٹی میں یہی ہو رہا ہے. ہم اپنا رشتہ تو نہیں دیکھتے, ہم یہ دیکھتے ہیں اسٹیٹس کہ اسٹیٹس کیا ہے سامنے والے کا, کون ہمارے ساتھ بیٹھے گا, اور باہر جا کے اگر چھوٹا انسان ہوگا, جیسے اسٹیٹس چھوٹا ہوگا تو 2-3 لوگوں کو بتائے گا, لیکن اگر اس کا اسٹیٹس بڑا ہوگا, چونکہ وہ واٹس ایپ پہ بھی اپلوڈ کرے گا, فیس بک پہ بھی اپلوڈ کرے گا, سوشل میڈیا کا دور ہے, ہر چیز بہت عام ہو گئی ہے, تو ہم اسٹیٹس دیکھ کر عزت کر رہے ہیں. لیکن ہمیں ماہ رمضان المبارک جو کہ پروردگار عالم کا مہینہ ہے, جہاں میزبان خود پروردگار عالم ہے, ہم مہمان ہیں, اور اتنا وسیع اور عریض دسترخوان ہم سب جانتے ہیں پورا سال کبھی نہیں سجتا ماں سوائے ماہ مبارک رمضان کے. تو رمضان ہی ہمیں یہ سکھا رہا ہے اور اسلام ہمیں یہ سکھا رہا ہے, ہمیں لوگوں کے اسٹیٹس سے لینا دینا نہیں ہے, کون غریب ہے کون امیر ہے, کیونکہ رسول خدا نے حجت الوداع کے موقع پر فرما دیا, عام انسانوں کو, ہر انسان کو, آنے والی نسلوں تک کو پیغام دے دیا ہے کہ کسی بھی کالے کو غورے پر, کسی بھی عربی کو اجمی پر کوئی فضیلت حاصل نہیں ہے, کیونکہ ہم نہیں جانتے کس کا مقام بارگاہ پروردگار عالم میں کتنا بلند ہے. تو ہم جب اپنے دسترخوانوں کو سجائیں, جتنے بھی لوگ ہماری اس ٹرانسمیشن کا حصہ ہیں, اس نشریات کو دیکھ رہے ہیں, میری گزارش ہے ان لوگوں سے کہ فقط امیر اور غریب کا بات بھو کر کے یا غریبوں کو ڈیگریڈ کر کے امیروں کو اسٹیٹس کی بنیاد پر اہمیت دینا چھوڑ دیجئے, کیونکہ ہمیں دین اسلام یہ نہیں سکھا رہا, بلکہ اسلام تو ہمیں یہ سکھا رہا ہے کہ اپنے رشتہ داروں میں ان لوگوں کو تلاش کیجئے, ان لوگوں کو دیکھیے جو کہ چیزوں کو افورڈ نہیں کر سکتے, ان کا حق ہے ہم لوگوں پر, جو حقدار ہیں ان کو حق پہنچائیں. گویا اسلام ہمیں کیا سکھا رہا ہے کہ بہترین دسترخوان ان لوگوں کے لیے, امیر لوگ تو اپنے گھروں میں بھی بہت بہترین دسترخوان سجاتے ہیں, اصلی حقدار کون ہیں؟ وہ لوگ ہیں جو اچھا دسترخوان سجا نہیں سکتے. اگر ہم ان لوگوں کے لیے دسترخوان سجائیں گے اور ان کا دل خوش ہوگا, تو پروردگار عالم فرما رہے ہیں نا, ایک انسان کو خوش کرنا پوری انسانیت کو خوش کرنے کے برابر ہے. لیکن اگر ایسا کریں گے تو کہیں ہم اس طرف تو نہیں چلے جائیں گے جہاں دکھاوا آ جاتا ہے کہ آپ نے کسی ایسے شخص کو دعوت دی ہے جو فائنینشلی اسٹیبل نہیں ہے اور آپ اپنا دکھا رہے ہیں اس کو, تو کہیں نہ کہیں ہم اس کی دل آزاری تو نہیں کر بیٹھیں گے؟ جی بہت بہترین سوال کیا. آج کا معاشرہ بھی کچھ ایسا ہی ہے, جیسے کہ ہم کوئی اچھا عمل کرنے لگتے ہیں تو لوگ فوراً ٹوکنا شروع کر دیتے ہیں, یہ تو دکھاوا کر رہا ہے, لیکن ہم نہیں جانتے سامنے والے کی نیت کیسی ہے, سامنے والے کے دل میں ارادہ کیسا ہے. اور چونکہ پروردگار عالم ارشاد فرما رہا ہے قرآن بلاغت نظام میں کہ اعمال کا دار و مدار نیتوں پہ ہے. آپ کا کوئی بھی عمل ہو, دنیا آپ کو اگر کہہ رہی ہے آپ دکھاوا کریں, آپ دنیا کو نہ دیکھیں, کیونکہ میں جانتی ہوں جن لوگوں کا رابطہ پروردگار عالم سے مضبوط ہوتا ہے وہ دنیا کی پرواہ ہی نہیں کرتے, وہ لوگ دنیا کو دیکھتے ہی نہیں ہیں. کیوں؟ کیونکہ میرا رابطہ وہاں سے بہت مضبوط ہے, میں فقط یہ دیکھوں گی کہ پروردگار عالم مجھ سے کیا چاہتا ہے, اور دنیا کچھ بھی کہے, دنیا کچھ بھی کہہ دے, میرا خدا تو مجھے جانتا ہے نا میری نیت کیسی ہے. تو بس یہ ماہ مبارک رمضان میں اچھے سے اچھے عملوں کو انجام دیں, نہ صرف اپنے امیر رشتہ داروں کو بلکہ زیادہ سے زیادہ جتنا ہو سکے جن لوگوں کو ہماری ضرورت ہے ان کے لیے بہتر سے بہتر دسترخوان کو سجائیں. اس سے آپ کے دسترخوان میں برکت بھی ہوگی. مہمان جب خوش ہو کر اپنے گھر جائے گا تو پروردگار عالم آپ کے رزق کو وسیع و عریض کر دے گا. بے شک, بے شک.